संगवारी हो, आज के मोर ये वाला वीडियो में मैं आप मन ला बताहूँ कि जो प्रश्नावली हमन 6.1 ला पढ़त हन, ओकर हमन तीसरा प्रश्न में आए हन, ठीक है। तो तीसरा प्रश्न बोलथे, दो क्रमागत संख्याओं का महत्तम समापवर्तक क्या होगा, ठीक है। तो संगवारी हो, एमेर हमन ला संख्या नहीं दे, ठीक है, लेकिन एक ठो चीज बोले है कि क्रमागत संख्या, ठीक है। क्रमागत मतलब संख्या, क्रम मतलब होथे लाइन से, ठीक है, जैसे क्रमबद्ध होथे, क्रम अनुसार होथे, है ना, उसने क्रमागत है, ठीक है। तो देखो, जैसे मोला 2 के बाद वाला संख्या चाहिए, मैं का करहूँ, मैं 1 जोड़हा तो मोला 3 मिलही, ठीक है। 3 के बाद वाला संख्या चाहिए तो 1 जोड़हा तो मोला 4 मिलही, है ना। और यदि 3 के पहली वाला संख्या चाहिए तो मैं 1 घटा देहूँ, है ना, तब मोला का मिल जही, 2 फेर मिल जही। और 4 के पहली वाला संख्या चाहिए तो फेर ओमे 1 घटाहूँ तो मोला 3 मिल जही, ठीक है। मतलब 1 जोड़े से ओकर बाद के संख्या मिल जाथे और 1 ला घटाए से ओकर पहली के संख्या मिल जाथे, ठीक है। त संगवारी हो, ये बोलत हे कि दो संख्या, ठीक है, तो हमर मेर संख्या नहीं है, तो हमन का करबो, माना, ठीक है, पहली संख्या, ठीक है, हमन का मान लेन संगवारी हो, पहली संख्या बराबर x, ठीक है। तब प्रश्नानुसार, मतलब प्रश्न के अनुसार, ठीक है, प्रश्न का बोलत हे कि क्रमागत, है ना, तो दूसरी संख्या हमर का हो जही, दूसरी संख्या बराबर x धन 1 हो जही, ठीक है। अब देखो, यदि, ठीक है, यदि संगवारी हो मैं x बराबर, ठीक है, 1, 2, 3, 4, 5, अनंत तक कोई भी संख्या ला रखूं, ठीक है, तो मोला ओकर बाद के संख्या मिल जही। जैसे मैं x बराबर एमेर 1 लिखूं, ठीक है, तो एमेर का होही, 1 धन 1 बराबर 2 हो जही, x के जगह मैं 1 लिखाई, ठीक है। यदि एमेर हमन 2 लिखबो, तो एमेर हमन 2 लिखबो, तो हमन ला ओकर बाद के संख्या मिल जही 3, ठीक है। मतलब 1, 2, 3, 4, 5, ऐसे पूरा लाइन से संख्या हरे, ठीक है, क्रमागत संख्या, ठीक है। तो संगवारी हो, इतना ला आप मन ला लिखना है या, है ना। अब मैं हा आप मन ला बतात हूँ कि ओकर जो महत्तम समापवर्तक है, वो हमन कैसे निकालबो, ठीक है। तो मोर मेर जगह नहीं है संगवारी हो, मैं फेर मिटालत हूँ, आप मन लिख ला, ठीक है। तो हमन ला बोले इसे क्रमागत संख्या, ठीक है। तो यदि हमन x बराबर 1 लिखबो, तो दूसरा संख्या मिलही 2, और x बराबर 2 लेबो, तो यही तो होथे ना क्रमागत संख्या। मतलब का होथे, ए मन सब क्रमागत संख्या है, ठीक है, ऐसे हा अनंत तक के जाही, ठीक। अब देखो, ए मन का है पूरा क्रमागत संख्या। अब एकर हमन निकालबो गुणनखंड, ठीक है। तो देख, 1 हा केवल 1 से भाग जाथे, ठीक है, अउ देखो, 2 हा 1 अउ 2 से भाग जाही, ठीक है, 3 हा 1 अउ 3 से भाग जाही, 4 हा 1 से जाही, 2 से जाही अउ 4 से जाही, ठीक है, 5 हा 1 अउ 5 से जाही, 6 हा 1 से जाही, 2 से जाही, 3 से जाही अउ 6 से जाही, 7 हा 1 से जाही अउ 7 से जाही, अउ 8 हा 1 से जाही, 2 से जाही, 4 से जाही अउ 8 से जाही। तो देखा, ये सब मन का है संगवारी हो, एक गुणनखंड, ठीक है। मैं आप मन ला गुणनखंड विधि से निकाल के बतात हूँ मैं, ठीक है। तो देखा, ऐसने यदि अनंत तक के संख्या रही, तो इसने ओकर बहुत सारा गुणनखंड बनही, ठीक है। तो महत्तम समापवर्तक मतलब का होथे, म स मतलब का होथे, महत्तम समापवर्तक मतलब का होथे, सबसे बड़ा, ठीक है, उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। उभयनिष्ठ मतलब जेन हा सब म रहे, ठीक है। तो 1 ला लेके आगे दुनिया में जतका भी अंक होही संगवारी हो एती बर, है नहीं, तो ओह सब के का रही, गुणनखंड। देखा, सब म हवय 1 ह, ठीक है। कोई भी दू ठो क्रम वाला संख्या उठा लो, 4, 5 ला ले लो, 2, 3 ला उठा लो, ठीक है। तो एमा का होय कि मतलब देखो, एमा 1 हवय, है ना, एमा 2 है तो एमा 2 नहीं है, ठीक है, एमा 3 है तो एमा 3 नहीं है, एमा 2, 4 है तो एमा 4 नहीं है, मतलब सब अलग अलग हवय क्रमागत संख्या में, लेकिन 1 ह सब में कॉमन है, ठीक है, सब म ले उभयनिष्ठ है। त संगवारी हो, एकर जो आही उत्तर कि है ना, हम सब संख्या के जो क्रमागत निकाले हन, ओकर हमन महत्तम समापवर्तक का मिलिस हे, 1, ठीक है। तो संगवारी हो, ओकर उत्तर का आही कि एमेर आप मन लिखा, ठीक है, अतः दो क्रमागत संख्याओं का महत्तम समापवर्तक, ठीक है, 1 होगा, ठीक है, या होता है, ठीक है। तो संगवारी हो, ये मैं आप मन ला गुणनखंड विधि से निकाल के दिखाए हूँ, ठीक है, कि कैसे ओहा 1 होथे। अउ एकर इही प्रश्न ला मैं हा दूसरा विधि से, दूसरा मेथड से आप मन ला बताहूँ, ठीक है, ताकि आप मन ला एकदम क्लियर हो जाए अउ समझ में आवे, ठीक है। काबर समझना बहुत जरूरी है, ठीक है संगवारी हो। तो अगर जो मैं आप मन ला बताए के प्रयास करे हूँ, समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।